सैया माई के हमहू नेट वाला चुनर चढ़ाइब हो। अठमी के दिन सैया माई के हमहू नेट वाला चुनर चढ़ाइब हो। अठमी के दिन सैया माई के हमहू नेट वाला चुनर चढ़ाइब हो। बरियापुर के बड़ी दुर्गा बाबा नामी दर्शन करे हम जाइबे हो। निमिया के डार में झुलवा लगा के सतो बहिन के झुलाइबे हो। पिया चलन हो हाँ हाँ मंगल के बड़ी दुर्गा बाबा नामी दर्शन कर हम जाइबे हो। निमिया के डार में झुलवा लगा के सतो बहिन के झुलाइबे हो। मंदिर के घंटा बजाई के सैया माँ के जयकारा लगाइब हो। अठमी के दिन सैया माई के हमहू नेट वाला चुनर चढ़ाइब हो। अठमी के दिन सैया माई के हमहू नेट वाला चुनर चढ़ाइब हो। अठमी के दिन सैया माई के हमहू नेट वाला चुनर चढ़ाइब हो। सिर पे सवार होके आवेली मैया संगे रहे भैरो भैया हो। चमचम चमकेला माई के मूर्तिया बड़ा निक लागे सूरतिया